बाबू। कैसे? तोर भैया के तो पता नहीं है अभी ले। इच्छा है? नहीं। फोन लगा के देख। रा फोन। हाँ। ए! नी दिखत हे तोला? ते कदहा ले आगे वो मोर एनोकोंडा। ए! एलोकोंडा वाली। कहाँ गे? काय करत रहे कंते हा? कोन काय करत रहे? अभी एकर ते काय करत रहे हस? मैं हा? हाँ? मोला कहा था, मैं तो रामायण पढ़त रहे हूँ। रामायण पढ़त रहे हस? हाँ। इकरा रामायण पढ़त रहे? हाँ। अच्छा, अभी रामायण में काय गाना चलत रहिसे? काय गाना चलत रहिसे? तोर दिल मा कुछ कुछ होथे ना। तोर गायक कोन रे? हाँ? गायक कोन हे, गायक? गायक तो मैं हरों। ए मन कोन हे? इमन हा मोर सेटिंग हे। ए? इमन हा तोर सेटिंग हे? हाँ, तीन झन मात्र। अच्छा। अच्छा, ये तोर गायक हे? हाँ। नहीं, वो टीकाकार में गायक को छूता, हाँ। सत्य गायक हस? त मोला अब एकर से बात करना हे। ए टीकाकार। पाँव परत हों, पाँव परत हों भैया। हाँ, खुशी रह, खुशी रह। कैसे अचानक पेल देथस जी? नहीं, कते करक रामायण में तोर दिल मा कुछ कुछ होथे लिखा रथे। यहा, ऊ कांट ला नी जानस, ऊ कांट ला। ऊ कांट? किसकिंदा। किसकिंदा कांड? सुग्रीव ह ना, हाँ। सुग्रीव ह अपन बाई ला छोड़ के चल दे रथे, हेम पर्वत में नहीं गा। हाँ। त उ जगह कथे, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे। अच्छा रामायण पढ़त तुमन। अच्छी। नहीं, त तोला काय करे बर हे? हमन रामायण पढ़े हे रे कते, अउ नी पढ़े, ते काबर उहाँ खुश रहत हस? अउ सुन, ए दारी ते हा दूसरा व्याख्याकार खोज रे बेला मनी ले भेजों मैं हा। ले। त एकर सन सेटिंग हे हमर ना भौजी? हाँ, हाँ, बाबू, त हाँ। नी बने का बिगड़ मैं तुम्हार सेटिंग वेटिंग नहीं जानो। गाना हा गा, गाना। रातो। ए, ती रातो, रातो मत कर। जाना मानो, वो का जान क्या है? कहीं गोठ ना नहीं गोठ आते। तोला घर द्वार के चिंता नहीं? तोला घर द्वार के चिंता हे? ए! का चिंता हे तोला? एकन भरमाहा मुँह उसका भैया। ए! काय भरमाहा मुँह? एकन घर के चिंता नहीं हे। मोला लागत हे उसने एकन। भरमाहा नहीं हो। हमर तबला वाला सन भरमथस का। ए! कुछ ही मत बोले करते, बतात हों। आंदा ना, नहीं भेजों मैं। हाँ। अउ सुन। भौजी, चुपचाप आबे। 2 बजे हे, 2 बजे थे। कैसे 2 बजे? 2 बजे थे, एती के बेरा ना, एती के बेरा। चकचक ले सोना चांदी ले पहिन के, ये गली ले गली, ये गली ले गली किंदरा तबे ते गांव के मन मोला बने कहीं, ये गांव के मन सब झन देखत हे मोला बने कहीं। हाँ, चकचक ले सोना चांदी ला पहिर के किंजरत हों, कहीं तो ददा घर के लांट नहीं देते, हाँ? ए! जानो मानो कहें ते हमर संग गोठियात हस। ते मोर ददा ल मत उठा के बतात हों। कैसे करबे? का नी ले हों तोर बर? काय? का नी ले हों तोर बर? काय लेगे हस? का नी ले हों? काय लेगे हस? ए, पहिने तो लुगरा कहाँ के? कहाँ ये हा? हाँ। हमर मइके के। अच्छा, तोर मइके के? हाँ। ए, तोर कान के बाली कहाँ के? हमर मइके के। तोर मंगलसूत्र कहाँ के? मइके के। ए, करधन कहाँ के? हमर मइके के। हमर टूरा कहाँ के? मइके के। दादा। सब्बो ला मइके ले जमा हे। मइके ले कराथे। कैसे हो गे? बने कहाथस? काय हो गे? काला मइके लाने हस रे? नहीं, ये कनी ओ टूरा ला मैं हा मइके के कहि देंव, एला जरब लागत हे। मैं आधा सीसी मइसे रहेंव, मैं हा लइका ला तोर घर में होय कि मोर दाई घर में जाके होय। हाँ, हाँ, तोर दाई घर में जाके होय हस। तो वहाँ के लइका नहीं होय? तोला उसे जाना रहिसे? जाबो नहीं। सब दीदी बहिनी मन ह पेट में रथे, हाँ। त डॉक्टर घर जाथे, नर्स कन जाथे, हाँ। भगवान मन ला विनती करथे, विनती। हाँ। हे भगवान, मोला एक ले दो कर दे। नहीं, मैं तोला पूछथों। हाँ। ए, हूँ मत कर। मैं तोला पूछथों। कैसे? का तोला तोर दईच घर में, तोर दीदीच घर में जाके तोला होना रहिसे? तो कहाँ जाहूँ? मोरो तो दीदी हवे का? मोर दीदी के नहीं जा सकते? काय कहे? मोर दीदी का, मोर बहिनी का जाने के नहीं सकते क्या? तोर दीदी बहिनी घर का जाबे? तोर बहिनी के आदत ला हमन नहीं जानत हन। मोर बहिनी का आदत जानत रे? काय ला नहीं जानबो? का आदत जानत मोर बहिनी के? ए, तोर बहिनी के आदत ला खाए बर भाजी, बताए बर कुकरा, पेहेर लुगरा, सब धान उगरा। वहाँ का मैं हा बेइज्जती होय बताहूँ, तोर बहिनी का ला। अतका बेइज्जती तो मत कर मोर बहिनी के। तोरो बेइज्जती करो। हो हो नहीं करत रहा। काय करबे? गांव गांव, शहर शहर में किसम किसम के नारी हे, समझे? हाँ, हावे, हावे। अउ सबो झन ला तो नहीं कहंव दई हो। फेर ए हमर डौकी ला फैशन के बीमारी हे। फैशन करत हे, गली गली किंजरत हे, मटमटात हे। एक कनी घर में आथा, तो कम से कम मोर दुन तेहा मोहब्बत से गोठियाथे। ते तो भारी गोठियाथस मोहब्बत से। प्यार से गोठियाथे नहीं। प्यार से गोठियाथे। कतको दान देखबे चिल्लात रहिथे, चिल्लात रहिथे। या। मोला हंसी आथे। बने सहराथे कहाथों, नाचथे कहाथों। हमला झगड़ा करत हे, देख। अब बोल दे तो ओतकीच बार रिसा जा, रोत रहा। रिसाबो नहीं। कभू तो एको दिन प्यार से गोठियाथे, कतको बेरा घर में आए हे, हमार दोनों खिक खिक। शांति। काय? शांति। काय? वाह। रे, अतना प्यार से गोठियाथस। शांति! काय बुड्ढा? अभी कइसे? कतना सुंदर लागथे, कइसने बोलथस तेहा। सच में। तोला देखथों ना? हाँ। अब्बड़ सुंदर लागथे वो गा। सही में? ता? अरे पगली। लेकिन कइसे दिन मान सुहास नहीं। हैं? रतिया बने लागथे। हाँ, दिन मान तो तोर अंत डहान चेत रथे। काय अंत डहान चेत रथे कहा था? खेत खार के नौकर मन ला देखत रथा। अच्छा, सही बात हे वो। हाँ। हमें देख रेख नहीं करन, कोन देख रेख करी? सुन ना। काय? सच में लेकिन ना, तोर मुंह चरचर चरचर होत रथे ना। हाँ। कहीं कहीं कहत रथस ना। हाँ। सच में रे, मोला भारी सुंदर लागत रथे। जब तक तोर संग झगड़ा नहीं हो ना, हाँ। तब तक मोर पेट के भात नहीं पचे वो। काला पची, त तो दिन भर रेंगे हा तरिया डहान। हैं? तरिया डहान रेंगे कहा था। गए कतका दूर तरिया। सही बात हे वो। सुन ना। मैं पचर पचर करत रहे, महू ला बने लागथे। सुन ना। मोर कहीं में तो दम नहीं हे। कहीं में? मोर कहीं में दम नहीं हे, मोर मुंह ह कीरा परत हे। हाँ, बस मुंह चला जान थाना, कहीं तो दम नहीं हे। सुन ना शांति। काय हो? एक बात बोलूं? काय बात? अरे, एक ठो तोला बात बताहूं ना, भारी खुश हो जाबे। कैसी वाला? का बात बताऊं? काय बात? आज जब मैं गली में रेंगत रहेंव ना, हाँ, हाँ। हमन बस्ती में हो, हाँ, हाँ। बस्ती में रेंगत रहेंव त मोला का बोलत रहिन जानथस? काय कहत रहिस? वाह सरपंच वाह, एक नंबर सरपंच ते, अइसे कहिके। आई। अउ ते तो अतका अतका हवस, तोर ले अच्छा अउ तोर सरपंचिन हे, अइसे कहत रहिन। मोला अच्छा नहीं कबे ना, ना, एक ठे बात बताऊं। काय बात? मैं हा तरिया नहाए गे रहेंव ना। हाँ। तीन ठा साबुन ला चोरा के लाने हंव, कोई ला झन बताबे। हे! साबुन ला चोरा के लाने ते हस? मोरे चे कहत रहेंव। घर में अतना कन साबुन पड़े हे, ते काबर चोरात होबे हो? मैं कता उसने होही कहिके तो। सही में? आज ना, अरे हर गली में, हर मोहल्ला में चर्चा होथे। सही बात। सरपंच तो हमन गा, हाँ। हमर गांव के। सारा बोंग। दोनों झन के मया पीरा का सुनता सलाह हे। आई। दोनों झन के जोड़ी एक नंबर हे। हाँ। अरे गांव ला तो छोड़। कैसे? दूसरा गांव भी चर्चा हवे। काय कर? पूरा गांव में शोर हो गए हे वो। हाँ, कैसे? हमर मन के जोड़ी के बारे में। हाँ। सही में? कैसे? तब बताओ एक बात ला। काय बात हे? सुनबे? हे तोर मया, हे तोर मया पीरित हर रानी, बड़ा जोर हो गया। तोर मया तोर मया पीरित हरे रानी, बड़ा जोर हे जोर। तोर मया पीरित हरे रानी, बड़ा जोर आइए वो। काय? मैं तो एक ठो तोला बात ला बता भुला गे हूँ। अरे एक ठो बात ला महूँ तोला बताहूँ कहत हूँ। का बात हे? बिहने ले मोर करा फोन आ रहिस हे। ये दाई, फोन के बारे में मैं गोठियाहूँ कहत रहेंव। ते हा? हाँ, हाँ। काकर वो? कुकरा बासत के बेरा ये। हाँ। एक बाल्टी पानी धर के मैं हा बहिर डहन जात रहेंव। बिहने ले? हाँ, हाँ। हाँ। मोर फोन में रिंग आगे। कैसे? मोर फोन बाजिस, टिरिंग, टिरिंग कर, मैं कर खुच खाच, खुच, खुच, खुच। कान में दताए हों। हेलो मम्मी किहिस, मोर लेटरिन कैंसिल। ओतकी जान ते आगे डोकरा। बाप रे, ऐसे काकर फोन आगे जेमे तोर लेटरिन ला कैंसिल करना पड़िस? वाह, हाँ, हमार विकास के। या, विकास के? हाँ। अरे विकास तो महूँ ल फोन लगा रहिस वो। कैसे? मोला बोलत रहिस, बाबूजी, हाँ। मैं शहर से आगे हों अउ फिंगेश्वर के बस स्टैंड में बैठे हों अइसे कहिके। अरे, तो ये काम करबे का? कैसे? जा ना जल्दी लान लेबे विकास ला, जा, कति करा होही ना, कति करा गा। कौन जाही? ये हाँ वो। मैं नहीं जाऊँ। तो कौन जाही? ते चल दे ओला। वाह! तो कहीं लागथे, मैं हा नारी प्राणी, ओला कति खोजत रहूं दाई, ते चल देबे। अरे आज पंचायत में मोर जबरदस्त मीटिंग हे, समझे? काय मीटिंग? मीटिंग हे पंचायत में, पंचायत जाना पड़ही मोला, ते चल दे लाने बर। तो ये काम करबो का? कैसे? मैं जात हों तोर मीटिंग, अउ ते जा विकास ला लाने बा। नहीं त ते मीटिंग में जा काय करबे? तोर संगवारी मन ला देखहूं। संगवारी मन ला देखहूं। गोठियाए बा तो ए, नहीं जानो, मैं हा गोठियाए। हाँ, भारी गोठियाथस। ऐसे गोठियाबे ना, बनत रही तहूँ बिगड़ जाही। अरे, मीटिंग मतलब सबो सरपंच मन सकलात हे, सरपंच संघ के अध्यक्ष मन नहीं। एकर नाम से जाना मोला जरूरी हे। त कौन जाही लाने बर? ते नहीं जास त? मैं ह नहीं जाऊँ यार। हमार नौकर टूरा कहाँ हे वो? आई, ओला का लेड़गा ला? हाँ। खेत डहर भेजे। हमार चिट्टू ला? हाँ हो, खेत डहर भेजे हूँ। चिट्टा टूरा ला? हाँ हो, खेत डहर। खेत डहर ना? हाँ। ते काम करथो, मैं जात हूँ टूरा बलाए बर। हाँ। अउ मोर आत ले ते हा मोर बर कड़ी मीठी चाय बना के रखे रह मेरी जान। मोला जान नहीं कबे थे। हाँ। काय? चाय ला बना कहाथस, पानी हा रही जा तो चाय ला बनाहूँ। त तो ना मोर दिमाग खराब होथे कभू कभू। का बा? कैसे पानी नहीं कहाथस? पानी नहीं हे दाई। अरे घर में दू दी ठा बोर हवे। हाँ। पानी छत ऊपर में पानी ड्रम हवे। हवे, पानी हवे। हवे ना? हाँ। कहाँ हवे? हमर सेप्टिक में हवे। सेप्टिक में पानी हवे कहाथे? उस सेप्टिक के पानी ले मैं चाह पीहूँ? तो पानी तो ए, पी लेबे तो का अच्छा होही। ले ठीक हे, वो चाह ला तहूँ पी लेबे। छी, मैं नहीं पियो दाई। हाँ, अपन दारी अच्छी रे नहीं पियो कहाथे। मजाक करे हों तहूँ एकदम। ठीक हे? ले जल्दी आ। ले ठीक हे, बना के रखबे। हाँ। हाँ। टाटा। हैं? बाप रे, ये काय रे? टाटा। बाप रे मया। बाय। टाटा। वाह रे, ए गुलाबिया, मैं जल्दी आत हों रे। ये गुलाबिया फूल मस्तिया, ये गुलाबिया फूल मस्तिया, मैं आहूँ आधा रतिया। राखे रहिबे कंडीला मार के, देखत रहिबे खैमाला उघार के। राखे रहिबे कंडीला मार के, देखत रहिबे खैमाला उघार के। ए गुलाबिया, फुलबतिया, गुलाबिया, फुलबतिया, या, ए टूरा ला तो ए खेत में भेजे हों, मेरे खेत में दिखत नहीं हे। गिस तो गिस कहाँ? एनो! राखे रहिबे कंडीला मार के, देखत रहिबे खैमाला उघार के। राखे रहिबे कंडीला मार के, देखत रहिबे खैमाला उघार के। यहू खेत में नहीं हे। गिस कहाँ टुरा? कहाँ रे चिटरू एनू? एनू! हाय, कतक ले कमाबे गा? जब ले पैदा होय हों, तब ले कमात हों। 9 महीना दई के पेट में कमाएंव। पैदा होय दई हो, सूते सूते घलो तो कमात हों मैं। खात खात कमात हों, बुलत बुलत कमात रहत हों। अतका कमात हों, अतका कमात हों वो, तभो ले मोला कोई टूरी मन पसंद नइ करे। माँ कसम वो, कोने कथे, "ए, ओ टूरा ह तो लेड़गा ए रे।" कोने कथे, "ए, ओ टूरा ह भोकवा ए रे।" अब एक एक झन मन तो डायरेक्ट कथे, "सारा बोंग के जोक्कड़ ह कोचिया ए रे।" फेर मैं आज ला नइ समझेंव कब दिन कोचिया होंव तेला। तेकरे पाके मैं चंद्रहासिनी गेंव, कसम खांव, किरिया खांव, किरिया। काय किरिया? कि आज के बाद मैं टूरी मन ला विवाह च नइ करंव। तो कइसे करहूं? कुंवारा थोरे मरहूं। मैं हा सेकंड हैंड उठाहूं, खाली हाथ। जे घर में बइठे रथे, जेकर कोनो नइ रहय, तिसने तिसने मन ला सकेल बटोर के लानहूं। अउ हमर बाप तो सरपंच ए, सब्बो झन ला पेंशन पइसा देवाहूं। चल गा अब चलथों, काबर धान घलो लूना हे, मुही ला फोरना हे। ए मोर संग चलो जी, ए मोर संग चलो ना। ये सुते सुते डोकरी मन, अउ खड़े खड़े छोकरी मन, ए मोर संग चलो, मोर संग चलो ना, एको झन तो चलो वो। ये कहाँ गिस कथों टूरा हा? या, एकर हावे। एनू, रे बेटा, एनू रे, रे एनू, रे। जन गण मन अधिनायक जय हे, भारत भाग्य विधाता बे। पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंग रे। काय कहत हस तैं रे? गाना गात हूँ दादा। गाना गात हस? हाँ। अइसने गाना गाबे? काय हे रे बे, कोई गाना हे? अउ जो अभी गात रहेस ना, हाँ। ओ हा हमर भारत के राष्ट्रगान ए, समझे? मैं हा नहीं जानूँ ना दादा। ओला इज्जत के साथ गाए जाथे, जन गण मन अधिनायक जय हे, हाँ। भारत भाग्य विधाता, अइसे कथे। सुन ना दादा का। बे रे मत का, अगर इसने तोला गात रहबे ना, हाँ। पुलिस वाला मन उठा के ले जाही, जेल में डाल दिही, समझे? ए दादा, त मैं आज के बाद नहीं गाऊँ भाई, जेला जानहूँ तेला गाहूँ, लेकिन एक बात हे। का बात? ते मोला गाना सिखा, मैं ना 15 अगस्त के दिन हमर खेरखा डांड़ में गाहूँ। अच्छा, गाना सुनबे कहत हस? हाँ। सीखबे मतलब? हाँ। बेटा, आज तोला मैं अइसे गाना सुनाहूँ, ये धरती दाई के बारे में। धरती दाई के? हो। त बता। आज ये धरती माता हमर किसान मन म नाराज हे। काबर गा? काबर जानथस? काबर? ए बता मोला एनो, पहिली अतका बीमारी होय? नहीं। धान में? नहीं होय बा। नहीं होय ना? नहीं होय। पहिली किसान मन हा गोबर खातू ला डालें खेत में। हाँ, हाँ। अउ अब डीएपी, यूरिया, नाना प्रकार के दवाई आ गे। हाँ दादा। ओकर बावजूद भी धान नइ होथे। ओकरे सेती तो हे। अउ धान होए के बाद का करथे किसान ह? सीधा हार्वेस्टर पेलाथे। बिना हूम जग दे लू देथे भाई। हार्वेस्टर पेलाथे, घर में नइ लाथे धान ला, सीधा लेगथे मंडी। हाँ दादा। मंडी में लेके बेच देथे। लेकिन पहिली किसान मन का करे जानथस? काय करे? पहिली हूम जग दे। हाँ, हाँ। धान ला काटे। हाँ। बियारा म लाने, दौंरी बेलन चलाए, ओकर बाद धान ओसाए, ओकर बाद बेटा हूम जग दे के फेर घर में लाने त फेर पाँव परे। हाँ दादा। एकर सेती धरती माता नाराज हे। अच्छा। का बोलथे जानथस? काय कहाथे? अरे किसान हो, मोर बेटा हो तुमन ह। हाँ। अरे मोर जतन करो रे, जतन करो, अइसे कहाथे। जतन करो कहाथे? हव। चल तो सुनथन दादा तोर गोहार ला कहिके। सुनबे? चल तिया। मोर जतन करो रे। हाँ। जतन करो भैया के, जतन करो रे। जतन करो धरती के संगी, जतन करो रे। जतन करो भैया के, जतन करो रे। जतन करो धरती के संगी, जतन करो रे। अरे जतन करो रे। अरे जतन करो रे। एक नंबर लागिस ददा, माँ कसम गा। ए दे बेटा, अइसने गाए जाथे गीत ला, समझे? हव ददा। अउ सुन। काय? एकरा काय करत हस तेहा? काय करहूं गा, मुही मन ला फोरत हंव धान लूबो कहिके। बने करत हस। अउ काय करत हस? हम मछरी घलो फंदात हन। मछरी? ए, मछरी के नाव मत ले, समझे? काबर? अउ सुन। काय? चल, तोर दाई बलाथे। कोन बलाथे? अरे, तोर दाई बलाथे, चल। त कोन ह मोर दाई ए गा? कोन ह तोर दाई? हाँ? अरे, तोर दाई रे। तोर दाई मतलब मोर बीबी। अच्छा, मोर दाई ह तोर बीबी ए? हाँ। त काकर डौकी ए गा? अरे मोरे तो डौकी हवे। हे। वाह। मैं ह तो सचिव के कहत रहेंव। हाँ। सचिव के कहत रहेंव कथस। बेटा, वहीच ह मोर बाई ए, हाँ। वहीच ह मोर सुवारी ए, हे। उहीच ह मोर बीबी ए। तीन। बेटा, एक झन, हाँ। नारी के अनेकों रूप होथे, समझे? अच्छा। अनेकों रूप। ओहो। इला सोच के दुकालू यादव एक ठा गाना बना रहिस हे। काय गाना? अभी नवरात्रि में हर जगह चलिस ओ गीत ह। काय गाना हे? सुनबे ओ गाना कइसे चला? सुना ना का, सुना। चल सुनत रह। हाँ। का तोला मानंव दाई, का तोला मानंव। हाँ, जान डारेंव, जान डारेंव, जान डारेंव, मैं तो जानथों एला। जानथस ना? हाँ। ले तो चल गा तो। मैं गाथों फेर। का तोला मानंव दाई। वाह बेटा, वाह, वाह, वाह। या, ए, ए, हुर्रा का हे? वो रामायण वाला में एक झन उसने गाथे गा। रामायण वाला में? हाँ, हाँ। कोन हरे? का तोला जानंव दाई, का तोला मानंव। हाँ, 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 एक नंबर बेटा। तिही मोर डौकी दाई, तिही भौजाई वो, तिही मोर डौकी दाई, तिही ए! तिही मोर डौकी दाई, तिही भौजाई करत हस तो। कुछ बोलत रहथस। तो उसने तो कथे गा। उसने नहीं बोले। तो काय कथे? कइसे बोलथे जानथस? काय कथे? सुनबे? सुना ना ता। का तोला मानंव दाई समझ नइ आय वो, का तोला मानंव दाई समझ नइ आय वो, का तोला मानंव दाई समझ नइ आय वो, का तोला मानंव दाई समझ नइ आय वो। ये दे बेटा, इसने गाथे गाना वाला। मैं सीखत हों ना दादा। सुन। काय? देख, गाना गात गात घर भी आ गेन। पता नहीं चलिस गा। हाँ, एक काम कर। हाँ। तोर दाई ला चिल्ला। ले मैं चिल्लात दादा। मैं कन हाबो। दाई, दाई वो। ये दाई, ये दाई, ये दाई वो, ये दाई वो, ये दाई वो, ये दाई वो। काय होगे? काय होगे मोर लइका ला? पानी ला पीबे का, पानी ला। हत रे हरामी, काय होगे रे मोर लइका ला कहिके लकर धकर पानी पियाय आत रहेंव बेटा। देखे बांच गे। काला? मैं ई करा हे कहत रहेंव कोटना। हाँ बेटा। फीज गिस तोर थोथना। ए, महतारी ला आनी बानी के नहीं कहाय का? ते महतारी नहीं हो। काय हो? दइया। या। दइया महतारी अलग अलग रे। हाँ। हाँ। बने करिस। काय होगे? बने करिस, बने करिस। अतका चढ़ा के रखे ना ए टूरा ला। देखबे। काय होगे? आज ना, आज ए टूरा हा तोर मुंह में पुरके हे। हाँ। एक दिन देखत रहा, ए टूरा तोर ऊपर सुसु कर दिही का? ए! रे, महतारी बाप करा आनी बानी के नहीं गोठियाय रे लइका। कुछ बोलत रही का? नहीं रे, हरामी नहीं तो लेड़गा रोगहा। ए नो। काय दादा? सुनत हस? काय का? बेटा, आज मैं तुमन ला एक ठा सरप्राइज दूं रे। दाई वो। काय गा? काय? ददा ह तोला अउ मोला सरपासी दिही का? काय दूं? तहाले ते अउ मैं मर जाबो। तहां राज करके खाबे। कोन सरफांसी दूं? हमन मरना खोता, हमन ते मरना बंदी करे। अरे सरफांसी नहीं कहत हों। काय कहे? सरप्राइज, सरप्राइज। काय कथे हो? परई दी का परई? परई? परई ला कैसे करबे? रोगी जोगी टारबो। तोर परई मरई नहीं कहत हों। तो काय का? सरप्राइज मतलब रो। काला कथिया? एकदम अचानक कोई गिफ्ट मिल जाथे, कोई उपहार मिल जाथे, ओला बोलथे सरप्राइज, समझे? आई कहीं दूं कहाँ का? वैसने दूं मैं, हाँ। देना तो काय धरे है वाह। तुझे? थैली में धरे रहो ओला। तो कहाँ धरे? एक काम करो, अपन अपन आँखी ला बंद करो। बाप रे, कभू काल में कहीं दूं कहा था, आँखी ला बंद करो कथा। अरे आँखी बंद करबे, तब वो अच्छा लागथे। ले ना, आँखी ला बंद कर देना वो। ले आँखी ला बंद कर। बंद कर, चलो। तहाँ तोला अच्छा लागही। ये ले ले। ए, या। ले, ले, ले। तोला आँखी ला बंद करे बे कहिसे के नाक में हुरसे बा कहिसे। तुमन अड़हाव करे आँखी, आँखी तोपो ना बे। हाँ, चलो। चिरे। हो गए। तोप डारे रे। हाँ, तोपे हैं, चल। तोपना। कहाँ मालती? तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। रोज रोज तुम तो ऐसे करोगे, रोज रोज तुम तो ऐसे करोगे। ए दाई, काला चिल्लाय रे, काला चिल्लाय बेटा, हम डर के मारे तोर ददा के चश्मा के टीप में चढ़ गे रहेंव। ते ह ददा के में नहीं चढ़बे, त काकर में चढ़बे? ते काबर खड़े रहे आगू में? तोला अतका बड़ा आदमी दिखत नहीं है? हैं? ते काबर बीच में खड़े हा? हम तोला बखरी दहान के रद्दा ए कहात रहे। बखरी दहान के रस्ता ए कहात हे। मोर चश्मा ला टोर दे। फिर मोला बना लागही अब। तोर दाढ़ी ला देख तो बन जागे कती का। ए! रे! काय दादा? अउ ते काबर चिल्लात रे? दादा को? हाँ। ए दादा, 15-20 दिन होगे तुमन ला कहात हों, बैगा गुनिया लानो, घर ला बंधवाओ कहिके। होगे रे? का होगे? दाई, हमर घर आज ना बड़े जान के परेतिन हा। ए दाई। झम ले आइस। अउ सम ले बुता गिस। ये दाई, घर में परेतिन पेल दे कहाथे, घर दुरिया ला बने बंधवा डारबे, बैगा गुनिया लान के जानथा बुढ़ा। हाँ, वो परेतिन हा तोला चबकही। हाँ, वो परेतिन हा मोला चबकही, अब ये चंदवा बैगा हे, मोला संभाले आही। ए चंदवा बैगा गा। यो। रात रात के दोंदवा झूपे चंदवा बैगा गा। मार के सांटा भूत भगाए नंगरू बैगा गा। चंदवा बैगा गा, नंगरू बैगा गा। कोन रात रात को झूपथे उसने रे? कोन झूपथे? अरे वो कोई भूत परेत मरी मसान नहीं हो, समझे? तो काय दादा? काय वो? बताओं। सुना। अजी ए। अजी ए। आइए ना। आइए ना। महतारी कर कबड्डी खेले आथे। ये बब्बरी लहू। लहू, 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 लहू। हरामी, भसरंग ले मारे हा। आई बाप रे, दो भाटो। खुशी रह सारी, खुशी रह। बने बने रे। हाँ। कइसे अब्बड़ दिन मोला याद करे रे? कइसे कहिथस गा? रोज तो तोला याद करथों मैं, हाँ। जब ले शादी होगे, हाँ। तब ले भुला गेस मोला। नहीं भुलाए हों गा। अरे तुम मोला फोन तो करते। मोर मोबाइल में रिचार्ज नहीं हे गा। रिचार्ज नहीं हे? ना। त कोई ला रिचार्ज डाले बने करते रे। सही में भाटो। हाँ, अरे कम से कम मोला मिस कॉल तो मारते। ये! मिस कॉल मरवाथे, एर्रा गोइहा। हैं? ये टूरी ला देखे, ये का, कहाँ का फुटानी झाड़ा था, पका रिक रिक चिकी, चिकी रिक रिक बक। काय तमाशा हे, हाँ? सारी हे। आधा घर वाली हे। आधा तो ते गारी खवाय मोला। हाँ हो। चुपचाप रह, चुपचाप। अरे बाप रे, तो दीदी। मैं काय करत हूँ? ए दीदी, काय? कइसे ते झगरा करत हस या? कोन झगरा करे? ते तो करत हस या। काय? जतका जाने झगरा, झगरा, झगरा करत हस या। काय झगरा करे हूँ या? तोला एक ठन बात पूछों का या? काय बात आप पूछ? ते मोला भाटो सन शक करथस का या? काय कहे? ते मोला भाटो सन शक करथस का? तुम्हारा शक नहीं करूँ। ता या? डाउट बस करथों। ए, दादा, दादा। फेर तोला काय होगे अब? दादा का? काय होगे? ए नावा मांडल ह कोन ए गा, पहिली देखत हों। काय कहे रे? ये कोन ए? अच्छा, येला पूछत हस? हाँ। ए नो? हाँ। मोला काय कथस? पापा। एक नंबर बेटा, मोला पापा। हाँ। एला काय कथस? पापी। हाँ हो, ये ह तोर पापा ए, मैं तोर पापी हूँ। मोला पापी नहीं कबे दाई। त काय कहूँ दाई? दाई भी नहीं कबे। तो काय कहूँ? या, काय कहूँ कथे? ये मेरे को मोमी बोला रे, ये मोमी। ये मोमी। नहीं, तोर हनी बनत हे भाई। अबगा मम्मी कबे, अबगा मम्मी। मम्मी। यस बेटा, yes. Oh no baby. No baby का छूता है नहीं तो। यस बेबी कबे, yes baby. Quick, quick. Quick, quick. कैसे? अंग्रेजी गोठियाथे, अंग्रेजी। अंग्रेजी में पहली बार मैं कुई कुई सुनत हूँ। मोला नहीं जाने कहाँ तो अंग्रेजी भाषा सुना रहे हो। हाँ। कुई। क्यू, क्यू। कुई, कुई का कथे? ए, कुई, कुई कथे। कैसे कथे रे? कुकुर पिला हे ना, कुई, कुई घलो। अब अंग्रेजी भाषा, काय अंग्रेजी जानथे रे? एकदम इंग्लिश कथे, का जानबे गा। हमर गोंदी ला बाहर भर के नहीं जाने को रस्ती इंग्लिश। हाँ। मोर दई इंग्लिश में खाथे, इंग्लिश में पीथे, इंग्लिश में सुतथे, इंग्लिश में हगथे। ये गांव में मोर बेइज्जती करबे? ओ सेप्टिक वो। सेप्टिक काय? हाँ, वो तो अंग्रेजी वाले वो हर वो। अंग्रेजी वाले? तक। बाप रे। अतका अंग्रेजी जानथस ते हा? अतका इंग्लिश जानथस? हाँ। मैं जे पूछूं तेकर जवाब दे देबे। या, काय पूछे, पूछ के देख ना, तोर सवाल के जवाब नहीं देबो, ओतकी जान हमला। कबे? वाह रे। पूछो। पूछ। What is your name? बासी खा के टेम। बास, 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 बास। बाप रे। हाँ? अतका इंग्लिश। हाँ? What is this? चिंगरी फिश। रोगहा ह नाड़ा में फिटिंग करही, बटन ललट पट पाए। बाप रे इंग्लिश, बाप रे तुहर मन के सेटिंग। हाँ, हम लोग सेटिंग में आते हैं और सेटिंग में जाते हैं। तू क्या जानेगा धरती के हगने वाले। हाँ, दई तो पेड़ ऊपर चघ के हागथे। एक नंबर बोले, आज रुख ऊपर चघ के जाथे का? त बेटा, हाँ। मोला ददा कथस, हाँ। एला दाई कथस, दाई कथस। मतलब माँ कथस। हाँ। त माँ के बहिनी ला काय कबे? माँ के बहिनी ला? हाँ। डेढ़ सास कहूँ। ए! डेढ़ सास नहीं कहे बेटा, मौसी कबे रे। तोला मौसी कहूँ। तारे। त उसने में कहाँ पोसही रे भैया? त ते काय पोसाय बा देखत हरे भैया? एला पाँव परे लागी। परबे नहीं मौसी ए अउ। ले परत हों। मौसी। बेटा। नहीं, कैसे करत हरी? हैं? ए टूरा, ई हमर गोड़े रे, हैं? त का होइस वो? कैसे? नहीं, तोर गोड़ सन जुड़े तो हे का रे भाई? का होइस? पा जाना रे भाई, पा जा। हाँ, ये तो पा जाही रे भाई, ये तो पा जाही, ये तो देवता धामी हे, रोगहा लिमऊ पूजे हे तो पा जाही। का झांक? झांक। ए टूरा, ए नाग के बेटा गोड़ के पाँव परथे रे। गोड़ के पाँव परे लागथे? त कइसे बेटा? ले आत हों मौसी। हाँ। ए काय? Self respect. अपनेच के पाँव परथे, वो पाँव परसो करथे। त? नोनी। हाँ दीदी। कइसे आए हस या? अउ कइसे पूछथस या, हैं? एको दिन तो उसने नी आ रहे। हाँ रे। अउ आज तेहा कइसे भसड़ंग ले पेल दे। अउ का पूछत हो गो, हैं? मंदवा बर तो शादी करके दे दई। हमर घर कर मोसा ह सरी मारा। चुप, चुप बहिनी, चुप रे। मैं जानत हों नोनी, नान नान रहन त पैरा टोधा में ठूठी बीड़ी पिया रे। ए, कोन बीड़ी पिया रे? कोन पिए टूरा, हैं? हैं? ये दे दई, मैं हा शादी होके गे हों, टूरा ह दतकी बर रहिस हे। चड्डी मुँह दरत रहिस, ओला नहीं पता। हाँ, हम तो पैम्पर्स पहिने रहे। कइसे आए हस नोनी? एकर मोसा ह सरी मारत हे दीदी। कोन मारथे? तोर मोसा ह बेटा। ओकर दाई के। ए, ए, ओकर दाई के काय? ओकर दाई के काय? ओकर दाई के नाम के 5 एकड़ खेत ला तोर नामे चघा दूं। अच्छा, खेत चढ़ाहूं कहाथस। हाँ, फेर ए बता मौसी। हाँ। तब बने हे। ओह तोला कतका जुआर मारथे? संझा जुआर मारथे बेटा। त एक जुआर के ला नी सहिबे। वइसन बात नहीं हो रे बेटा, रात दिन दारू पी के आथे अउ लइका ला मारथे, एकर गति ह नहीं हे। एकर गति देखत पहिली कइसे दिखत रहिसे? पहिली कतना सुंदर दिखत रहिसे, एकर गति पूरा बिगड़ गे। जब ले शादी होके गे रे, पूरा मोला भुला गे। अरे कतका तोर बर का नहीं करे रे, तोर अतका मारथे तोला। अरे तोर खातिर अरे पुलिस केस जाहूं रे, अरे वकील ला पकड़हूं, अरे थाना कचहरी सब करहूं रे, जादा होही त मैं राखहूं। हाँ, ते ह राखबे, तहन मैं ह तुम्हर घर के घंटा ला हलाहूं। हे! मोर हाथ रे, ते कइसे राखबे? अरे पागल औरत! एती आ, कइसे राखबे, कइसे राखबे कहाथस तू? तोला कोन राखे रे? ते राखे। तोला कोन राखे? ते राखे हस। हाँ। ए टूरा ल कोन राखे? हमन राखे हन। त एला कोन राखही? एला तो मैं राखों। ते कइसे ते कइसे राखबे रे? रोगहा, मौसी ला कोई राखबे? नहीं, तुमन मोला ये बताओ दादा, घर में हमन तीनों झन हन, तुम्हर मन के देख रेख कोन करथे? ते करथस। खाना पीना कोन देथे? ते ह। सेवा जतन कोन करथे? त उसने मौसी हमर घर रही जाही ना, तो तुहर मन संग ओला समोख के राखूं। अच्छा, मतलब सगा हे तो परिवार से रहना हे कहाथस। तब गा। अरे, मैं गलत समझ गे रहेंव। हाँ, तो कइसे? फेर एक बात हे। काय? ए मौसी हमर घर में तो रहिच नहीं। हैं? त, हाँ, त ए हा कते कुरिया में सूतिही? कइसे गोठियाथे वो? त एकर सूते के चिंता ह तोला काबर धरथे? हाँ दई, जे मैं रहूं कही त साफ सफाई करहूं कहत हों। हाँ। अच्छा, साफ सफाई करहूं कहत हस। त गा। बेटा, हमर घर के बिल्डिंग के घर हे? तीन मंजिला हे दादा। तीन मंजिला हे। हाँ, हाँ। ऊपर के 3 नंबर में। हाँ। तोर मौसी रही। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। तरी में। हाँ। कहाँ गए? तोर दाई अउ मैं रबो। अउ दूनों झन के बीच में मैं रहूं। ए, ते हमर मन के बीच में काय करबे रे? ते कइसे हमर मन के बीच में रबे? हमर मन के बीच में ते कइसे रबे? त ते काबर लइका ला खिसियाथस? वो बने कहाथे? बने कहाथे, वो ते समझे नहीं सके। काय बने कहाथे? ये भगवान, ऊपर के में नोनी रही, त तरी के में हमन रबो, त बीच के कमरा तो हेल्ला। कइसे होगे? दोबारा नहीं बने बुड्ढा। मतलब? बीच के कमरा हेल्ला होगे, ते में मैं रहूं कहाँ? अच्छा, मतलब बीच वाला कमरा में मैं रहूं कहाथस? ते हा कइसे नहीं समझस वो, मोर नासमझ पुरुष। त बीच के कमरा में मैं रहूं अउ तरी ऊपर के फसल में एरिया खातू मारत रहूं। वाह, बेटा, तोला ऊपर में रहना हे, बीच में रहना हे, नीचे में आना हे, सबो तरफ ले खेत ला देखना हे तोला। हाँ दादा, हाँ। ठीक हे? हाँ। हाँ। ए नू। काय दादा? लेकिन एक बात भुला गेंव मैं। काय बात ला? बताओं ए नू? बता ना। भारी खुशी के बात हे यार। तब बता ना जी। बताओं ए नू? बता ना दादा। अरे, आज हमर घर ना। हाँ। आज हमर घर गुड्डू अवइया हे, गुड्डू। त के बजे हो देबे? कोन गुड्डू होही? ते हा? यार, कइसे गोठियाथे गा? कइसे, कइसे सोचथस ते रे? कते तो गुड्डू हे कथस जी। अरे वो गुड्डू नहीं। का? मोर बेटा विकास। ओहो, हमन नान नान रहन तो। नान नान रहा तो जी। हाँ, हाँ। अउ तुमन ला स्कूल गे छोड़े बर। वो विकास भैया। हाँ। वो आथे। वो आथे। हाँ। अउ सुन। का? वो हा फिंगेश्वर के बस स्टैंड में आ गे। हाँ। ओला तोला जाना हे ले बर। हाँ दादा, मैं जाहूँ ले। ठीक हे? हाँ। तो जाओ। ले मैं जात हूँ। ठीक। हाँ। अउ सुन। काय? बेटा ओतका दूरिहा ले आत हे। हाँ। अउ उहाँ खाना पीना जानथस ना तेहा? सही बात हे वो। उहाँ फूल आनी बानी के खाथे लइका। आनी बानी के खाथे। हाँ। अब इहाँ ते काला खवाथस मोला? या, तोला काला खवा, कोचई ल त खाथंव। कोचई खवाथस, कभू दिन पटवा भाजी खाथस, कभू दिन मखना भाजी खाथस। जिसने रही, तिसने तो खवाबे। आज तो मखना भाजी ल खाया, एक कन नी मिठाइस भाई, कइसे रांधे हो तुम इहाँ? हाँ। सुन, काय? ओतका दूर ले आत लइका ना, मोर लइका ला अच्छा अच्छा खवाहूँ, मतलब पनीर, फूल गोभी सब लानहूँ मैं। हाँ। ठीक है? हाँ। त जाहूँ हमन बाजार। हमन मतलब? हमन मतलब? एकर संग में वो। हाँ? तोला कतका दान किहिस? अभी तो कहाथे दीदी। त जाबे? हाँ। फुल फायदा में हस। ए, मोला बासी दे तो वो। एला बासी दे, ले जा। नोनी दूनों जाव, बने कहाथंव। हाँ। आए बा घर में रही ना, असकटा जाही वो। घुमा के लान लूँ वो एला। हाँ, लान लेबे। ठीक है। चल बस। मालती। का होगे गा? सुन ना। हाँ। देख, आज जाबो। हाँ। फुल एंजॉय करना है। हाँ। फुल सामान लेना है वो। ए जीजा। काय? हमन बाजार जाथन गा, त दीदी ल तको कहीं पूछ लेन गा, ओकरो बर कहीं लागही गा? काकर बर? दीदी बर गा। अरे ओकर करा सबो सामान है, नी पूछन, चल। एक घाव तो पूछ के जा, देख ना। अरे नी पूछों का? पूछ के तो देख ना गा, जा ना। ले ठीक है, पूछत हूँ। हाँ। ए शांति, अब प्यार से बात करत हों तो थोकन प्यार से तरा। सुन ना। काय? हमन बाजार जात हन। तुमन जात हो तो बने करत हो, कहीं तहन अगियाए बर आत हो। अरे बाजार ले तोरो बर कहीं लानहूँ का कहत हूँ। आई कहीं लानहूँ का? हाँ। ये दैया बड़ सुंदर गोठ ला गोठियाए। सही में? ते गोठियाए ना। हाँ। कइसे मोला उबुक चुबुक लागत हे। त काय लानहूँ तोर बर बाजार ले? लान देबे? हाँ। ते मोर बर कहीं ला नी लानबे, ते मोर बर एक ठन नाइटी ला लान देबे। हाँ। नाइटी? हाँ। ए दई। काय? काय ला नाइटी कथे वो? सहर के मन ह पहिर के किंजरथे रे, ये एके ठन रथे। ओहो, ओ हेलना वाला। ए! हेलना वाला करत हस तो। आइए बेटा, मैं हूँ जात रे बाजार, तोर बर कहीं लागही का? त लान देबे। त बता ना बेटा, लान दुहूँ रे। मौसी वो। हाँ बेटा। मोर बर चड्डी आन देबे। अरे! ए! काय बोलत हस ते ह? दाई बाप करा आनी बानी के नी गोठिया रे, वइसने सन गोठ ला। त दाई बाप ला नी कहूँ तो का बस्ती में जाके चिल्ला? साला मैं जानहूँ मोर दुख ला। काय दुख हे? 15 दिन होगे बिना चड्डी के हों। ए! नहीं ते बता दादा, का मैं मर जाऊं ठंडा में सिहर के? अरे पागल, त उसने उसने बात ला माईलोगन कन बताबे। मोला नहीं बता सकस। त मौसी तो हे का, दाई तो हे का, कहि दे मैं। अरे त ओला मोला बताबे उसने उसने ला। हाँ, ते अब जान डारे ना, लान देबे। लान दूँ? हाँ। ले ठीक है। फिर ब्रांडेड वाला लानबे। ब्रांडेड मतलब कंपनी? कंपनी वाला। काय कंपनी के लानहूँ बेटा? महिंद्रा। हाँ, लान देबे महिंद्रा के ला। ओला बने सरदंग ले पहिरही। अब बस्ती भर किंजरत रही डुलू। महिंद्रा कंपनी के उसने रथे रोगहा। ते का जानबे नोनी? या। ए ला बासी देवा। चल। तो देखे? कइसे गा? कइसे? का होगे? अरे वो टूरा अनाप शनाप बोलत रथे कुछ भी। हाँ। सुन ना। का होगे? आज देख, जाबो बाजार। हाँ। जो सामान लेगबे ना, वो सामान लेगहूँ तोर बर। सुन ना जीजा। काय? मोर बर एक ठन लाल कलर के लुगरा ले देबे का गा? अच्छा। हाँ। ते वो समय में मोला बोले रहेस ना। कइसे भुला गे रहिस का गा? नहीं भुलाऊं। कइसे भुला गे हस ना, तो कहत हस का? देख, हाँ। आज जाबो बाजार। हाँ। तोर बर लाल कलर के साड़ी लेहूँ। हाँ। ठीक है? हाँ। अबे तोर नाक कइसे सुन्ना सुन्ना दिखत रे? ए दई, सही में तो गा। एक काम है। हाँ। तोर बर लाल कलर के साड़ी लेहूँ। हाँ। अउ तोर नाक बर सोन के नथली लेहूँ। हाँ। सही में? हाँ। जाबो? चल। चल फिर। तोर बर ले देहूँ साड़ी, लाल लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथली। पेट के भरत ले खाएँव दाई, बासी ला वो। बने करे बेटा, मस्त लागिस दाई चटनी ह घलो। त बासी ला कोई घर में खाए नहीं रे। अब तो खा डारेंव पेट के भरत ले। हाँ। जात हँव बारी कोचई ला खनहूँ। अरे! नहीं, तोर दादा तोला कोचई खने बर किहिस। त काय कहे वो? ये दाई, विकास ला आने बर गा। हाँ, भुलात रहेंव ना मैं, हाँ। ले मैं जात हँव भैया, लेहे बर वो। एक काम कर। कैसे? ते मोर चाबी ला धर, अब विकास ला लान के आबे जा। त मैं तोर काय के चाबी लेके जाहूँ वो? या, मोर स्कूटी के रे। मैं नी लेगों दादा तोर स्कूटी। काबर गा? ओकर तो बाहरी भूसकुटी। कैसे? परन दिन दाई तोर स्कूटी धर के तरिया नहाए चल देंव। हाँ। वो तो एक ठा जवान वाला बछिया ला देखिस अउ लेके हुमेल दिस। अउ ते हा? बइठे छूं। चलाए बर नहीं का? नहीं जानों दाई, मैं नहीं, इसने जाहूँ नहीं। कहाँ जाबे? टांगा में। काय टांगा रे? इला काय कथे? टांग। हाँ, त इमे जाहूँ का? आई, दौड़त जाबे? दौड़त जाहूँ, अब दौड़त आबे। हाँ। आज चुमा ले धुआं। हाँ, दाई। आ बेटा, चुमा ले धुआं। जा। विचित्र के चुम्मा देने वाली। एक बार चुप ले चुम इसलिए हो गया वो। चल यार, 4-5 साल के बाद मोर बड़े भैया आथे अउ छोटे कर रहे हों, तब के देखे वाला पहचाने सकूं धन नहीं सकूं। तेकर ले कन जल्दी जाथों, काबर ट्रेन मन तो आजकल नहीं रुके का। तेकर ले जाहूं अउ पटरी के बीचों बीच मुड़ी राख के सूतहूं। पथरा हे मोर मुड़ी ह दाई पथरा। ट्रेन के चक्का आही, चप ले रुकही, चल चलथों। वही दे आथे। भागो, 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 सब भागो।